जलपाईगुड़ी जिला कर मटियाली प्रखंड अंतर्गत जुरंती चाय बगान कर सोमा लाइन में बहुते दिन से रहल मांग पूरा होवे जात है। ई गांव कर एगो महत्वपूर्ण रास्ता जेकर से हजारों अब दिन मन हर दिन आवाजाही करें, लेकिन कच्चा रास्ता होवे कर कारण अब दिन मन के काफी समस्या कर सामना करे पड़त रहे। लेकिन बीसीडब्ल्यू डिपार्टमेंट कर ओर से ईगो सीसी रोड बने कर लाकीन आइज शिलान्यास करल गेलक। ई दिन विशेष रूप से उपस्थित रहलाई जिला परिषद सदस्य स्नोमिता कलांदी, सहकारी सभापति बिदिया बारला और स्थानीय पंचायत सदस्य। सबको के जोहार। आज हम जुरंती चाय बागान में सोमा लाइन में एक रास्ता कर उद्घाटन करल गेला। सकर लेकिन हमें कर दीदी ममता बनर्जी के बहुत बहुत धन्यवाद देवे के चाहिला। साथ ही हमें धन्यवाद देवे के चाहिला हमें कर बीसीडब्ल्यू कर हमें कर मंत्री बुलू चिक बड़ाई के भी, ताकि आज बीसीडब्ल्यू बढ़ते हमके फंड मिलला कई कई के हमें कर आज दीर्घ दिन कर जे मांग रहलक रास्ता कर से चीज के आज हमें पाली। तो हमें कर पूरा जुरंती कर जितना भी हमें कर सोमा लाइन कर जितना भी वासी हैं सब कर बैठले हमें कर दीदी के और हमें कर मंत्री साहब के बहुत बहुत धन्यवाद। प्राइम सादरी, आपकी आवाज, आपकी खबरें।